मनदीप। हाँ माँ। ठीक सै बेटा, चालूं मैं तो। हाँ? ठीक है माँ। चिंता ना करिए किसे बात की, तेरे गेल हूँ मैं। अर मेरे देवता का ध्यान राखिए बेटा, उसने दाऊ राखिए थोड़ा सा। ठीक है माँ। हाँ। आराम तै जाइए। हाँ, ठीक सै बेटा, चिंता ना करिए। अर किमे बात हो तो फोन कर लिए, नैना आला फोन पे बात कर लिए, हैं? हाँ जीजा, टेंशन ना लियो, सब ठीक हो जाओगा। ठीक है, आराम तै जाइयो माँ। हाँ, ठीक सै बेटा। बस तू न्यू माड़ा मन्ने ना राख्या कर सारी बार, मन्ने देख लेना है, हैं? के देखूं माँ, मेरे तो आगे पीछे बबीता ही थी। कोई बात। घर खाली हो गया माँ। कोई बात ना बेटा, कोनी खाली होया, भर जाएगा। ठीक है माँ। ठीक सै। मैं ध्यान रखूंगा अपना। हाँ। आप भी ध्यान रखें। ठीक सै बेटा, चल बेटा। चौधरी साहब, मैं तो चालूं जी, संभालूं घर जाके ना, कई दिन हो गए। अर मैं न्यू कहूँ थी, 10 एक दिन में आ जाइयो, घाल दूंगी छोरी ने मनदीप का गेले। के मतलब? मतलब तो यो हो जी, मनदीप गेले ब्याह करूंगी मेरी छोटी छोरी का। मेरे देवता की खराब माटी हो जाएगी ना, तो कोई और आवेगी तो इसका घर खुला रह जाएगा। बेटी ब्याहणी तो सै मन्ने, आड़े ना तो किते और। देखे भाला बालक सै, घर की घर में रह जाएगी छोरी। चौधरी, बात तो थारी ठीक सै, पर मैं तो न्यू कहूँ था, तूने सोच समझ के फैसला लिया है कि न्यू है, बालकां ते बूझी है कि नहीं? सोच लिया जी, बालक के मारे तो बाहर कहू का चालेंगे, हमने देखना है ना वो तो, के करना अर के नहीं। ना रामधारी, न्यू ना करे। तन्ने देख के मेरी भी हिम्मत सी टूटण लाग रही है। तो तू हिम्मत ना दिखाओगा, मैं क्या करूंगी? किस हिम्मत की बात करे नैना? देख, मैं सारा कांपण लाग रहा हूँ। मैं तो उड़े जींदे जी मर गया था, जब मौसी ने नू कही। मैं कुकर देख सकूं नैना तन्ने, किसे दूसरे के साथ में? बस रामधारी, रोवा मत। तू के सोचे है कि तू एकला ही दुखी है? ना, मैं भी दुखी हूँ। मेरा भी मन घबरावे है कि तेरे ते दूर क्यूकर होऊंगी, पर तू टेंशन ना लेवे, मैं ना माँ ते बात करूंगी। मन्ने ना करना उस गेल ब्याह, मैं तो रामधारी ने पसंद करूँ ना, उस गेल अपनी जिंदगी बिताना चाहूँ। पर देख, मैं जाऊँ जरूर हूँ, लौट के आऊंगी ना, तो सिर्फ तेरी हो के आऊंगी। देखिए तू रोवेगा नहीं, ठीक है? ध्यान रखिए अपना। बस भगवान की मर्जी है जी, मैं भी तो बेटी ने दे चाली, आई थी राजी खुशी, अर चाल पड़ी झोली झाड़ के। के करूं, मेरी हद छाती देखो ना, उड़े जाके मैं क्यूकर रहूंगी? अर इब छोटी ने भी भेज दूंगी, उसका सहारा था। ठीक कहो चौधरी। मैं तन्ने कहूँ भगवान, मेरे देवता ने अर मेरे जमाई के जिंदगी लगाओ। बेटी तो गई, ठीक सै जी, आ जियो 10 एक दिन में। इब तो ले जाऊँ मैं छोरी ने, फिर तेरे घर में रहना उसने। नैना ए, आ जा ने बेटी। जी तो कोनी करदा जाण ने जी, के करां? घणा बड़ा कालजा ले रही है। बेटी ने मरी ने सारे 10 दिन होए हैं। अर आपणे मुंह तै भी कह दिया, दूसरी बेटी दे दूंगी तमने। ये तो समझ में कोनी आवे, के करूं, के ना करूं। भाभी। हाँ? के करे है? रोटी पाऊं थी, पर तू के करण आया है? मैं काम कुम हो तो कराऊं के? आज कुकर याद आई काम कराण की? ऊं तो कदे ना आवे तू। चाले करे भाभी, सारा काम तो कराऊं गेली लाग के ना। रहण दे तू, मने बेरा है क्या खातर आया है। अर टेंशन ना ले, इसका ब्याह कदे ना कदे तेरे गेले ही कराऊंगी मैं। भाभी, दिमाग खराब ना करे, मैं काम से रहा हूँ, रोटी पोणी हो तो घाल दे। रोटी पो रखी है, वा लेके गई, जा खा ले। मेरे आगे बने है, मने सारा बेरा है थारा। मनदीप। हाँ बाबू। के सोचण लाग रहा है? के सोचूंगा बाबू, सोचण नै रह के गया, घर सारा खाली हो गया। न्यू सोचूंगा, मिंकू का के होगा, कौन इसने स्कूल में भेजेगा? बेटा। कौन इसका ध्यान रखेगा? तन्ने चिंता करने की जरूरत कोनी, अभी हम बैठे हैं ना। वा तेरी सासू जांदी जांदी मन्ने न्यू कह गई थी, अक चौधरी साहब, 10 एक दिन में आ जियो। हैं? और नैना ने घाल दूंगी। नैना ने घाल दी? हाँ बेटा, नैना का तेरे गेल ब्याह कर दी। बाबू, पागल हो रहा तू? नैना गेल ब्याह कर दोगे? उसकी क्यों बिरान माटी करो बेचारी की? उसकी उम्र के होई है इब्बे? इस धरती पर तू पहला माणस कोनी जो दूसरा ब्याह करे, है ना? ये मजबूरी के रिश्ते हो हैं, और ये रिश्ते अपनाने पड़या करे हैं। तेरे खातर नहीं, कम से कम न्यू सोच ले, इस बालक का क्या होगा? बाबू, या बात तो ठीक है, पर मेरा स्वार्थ में मैं उसकी जिंदगी थोड़ी खराब कर सकूं। इसमें स्वार्थ वाली कौन सी बात है? बाबू, उसके भी कुछ सुपने होगे। किमे सपने कोनी होंदे। बीरबानी का कोई सपना कोनी होता। बीरबानी तो गऊ की ढाल होया करे, जिस खुट्टा पे बांध दे, उसे खुट्टा पे अपनी पूरी जिंदगी बिता दिया करे। एक त्याग का एक रूप हो बीरबानी। बाबू, मेरे तो ये बात जची कोनी, बाकी जुकर तू करेगा, देख ले। एक बात बताऊं बेटा, मैं तेरा बाप सूं, तेरे खातर किमे बुरा कोनी करूं। अर रही दूसरी बात तेरी सासू की, उसने बढ़िया सोचा है, गलत कोनी सोचा। आपके दोहता खातर बुरा थोड़ा सोचेगी वा। अर घर में नैना आओगी तो इस बालक ने एक माँ की कमी है जो वा पूरी हो जाएगी। अर वा मौसी है, वा आवेगी तो वा संभाल भी लेगी, इसने समझे भी है। अर जे इस जगह पर कोई और आएगी तो के बेरा, तन्ने तो दो रोटी मिल जा, इस बालक की खराब माटी हो जाएगी। और यो फैसला है ना, हमने सोच समझ के लिया है। मैं तेरे मुंह तै ना नहीं सुनना चाहूंगा। ठीक है बाबू। नैना, क्या हो गया तेरे? कुछ नहीं माँ। फिर रोवे क्यां तै है? क्या बात होगी? परे नै हो थोड़ी। बोल के बता मन्ने, के बात सै अर क्यों रोण लाग रही है? मन्ने भी तो बेरा लागे। माँ, तन्ने सिर्फ तेरे फैसले देखे, मेरे तै तो तन्ने एक बार भी ना पूछी कि तन्ने उस घर में भेजूं हूँ तेरी भाण की जगह, तू खुश रह पाओगी या ना? क्यों, मेरे के सपने ना थे? के बात बेबे, उड़े के दुख सै तन्ने? अर जो छोरा का चक्कर में है ना तू रामधारी के, वो क्या ही करम का कोनी, एक नंबर का डिफाल्टर छोरा सै। माँ। अर फिर भूल गई तू? मन्ने सारा बेरा सै, वो करम का है या ना है। मैं मानू हूँ वो बिगड़ा होया छोरा था पहले, पर मन्ने सुधार दे वो, उसमें इतना सा भी खोट कोनी। मैं उसने पसंद करूँ हूँ। तो इब के चाहवे तू? ब्याह करूंगी ना तो सिर्फ रामधारी तै करूंगी, ना कि उसके भाई तै। तेरी जबान ना काबू में राख ले, जो मैंने कही है ना वो फैसला लूंगी मैं, तेरी ना चालण दूं। और क्यों ना चाले माँ मेरी? नी भूलगी तू उस बात ने? बबीता मिंकू खातर के कह के गई थी? हाँ, हाँ। मेरे बेटे का ध्यान रखूंगी, अपन दोनों मिलकर रखेंगे। इंसान है अक जानवर तू, जबान भी हो इंसान की। आई, तेरी जगह जो कोई दूसरी आगी, तो मिंकू का के हाल होगा? उसने रख लेगी कोई ढंग तै? उस बालक का धक्के मारेगी, उन्हें टूक भी ना दे। पर माँ। के पर? हो रही है पर पर। समझ में आगी तेरे? जो मैं कहूँ ना, वो काम करदी रह। अर मनदीप कै जागी तू, ना के रामधारी कै। समझ में आई? अर इब पीछे आंख्यां में आंसू पागे ना मन्ने, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। बता दी है तेरे ती। अगले ने वचन दे के आ रही हूँ मैं, मैं झूठी पड़ जाऊं? अक पागल हूँ मैं? मैं भी सोच समझ के कह के आई होंगी चौधरी ने। ना माँ, तू अपने वचन देख, सब अपनी अपनी देखेंगे। दूसरे किसे ने ना दिख्या करे। मेरा दर्द, मेरी तकलीफ ना दिखे। पर कोई ना, जितने वचन दे रखे हैं ना बेबे खातर, उसके घर में उसका बालक खुश रहे, जब मेरे जाए तो वो खुश रहेगा ना, तो हाँ, चली जाऊंगी बड्डे घर। ठीक सै, खड़ी हो ले अर काम कर ले। ये रोणे धोणे ना रख्या कर सारी बार। पहले मेरा तो दिमाग खराब कर रख्या भगवान ने। हेलो। हेलो नैना, ठीक है? मैं तो ठीक हूँ, तू ठीक है? हाँ, ठीक हूँ मैं, तू बता। मैं तो ठीक हूँ। के बात, नू किस तरह बोल रहा है? कुछ नहीं, बस नुए, तेरी घणी याद आ रही थी। यार, याद तो मन्ने भी आवे, पर के करूँ? कोई इलाज तो कोनी। तू मेरे ते मिलण आ सके है? हैं? हाँ। तू पागल है नैना? मन्ने तेरे ते मिलना है किसे भी हाल में। मेरा बहुत मन कर रहा था ना देखण का, तेरे ते मिलण का। इबे आ जा। कित आऊँ फिर? मैं लोकेशन सेंड करूंगी, वहाँ पहुंच के आ जाइए। हाँ। अरे रामधारी, न्यू कर, खेत में जाके बाबू ने बिठा ल्या, घणी देर होगी गया ने। भाई तू ल्या यार आज। अरे तू न्यू कुकर बोल रहा है? मन्ने काम है, मैं कोई काम जाऊं भाई, आज। रामधारी, मान्या कर, बाबू एकला पैदल पैदल आओगा। भाई मेरे को दिक्कत हो रही है यार, मैं दवाई ले आऊं। तो दवाई बाद में ले आइए यार, तो मैं समझा करिए यार। इसका क्या हो गया? हाँ बता, के बात है? यार, मन्ने गलत ना समझिए, मेरी मजबूरी है। के मजबूरी है? तेरे भाई गेल ब्याह करना। मन्ने माँ तै हाँ भर दी। तन्ने बेरा है, जिस टाइम मेरी बाण आखिरी सांस लेवे थी ना। ठीक है यार, मैं समझ गया बस। सुन तो ले, उसने मेरे ते एक जिम्मेदारी दी थी अपने छोरे की। जे मैं उसकी आखिरी ख्वाहिश भी पूरी ना कर पाई ना, तो थू इसी बाण पे। ये बात मेरी माँ ने मेरे ते कही है। देख, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ। कोई जरूरत कोनी। मन्ने मेरा फर्ज निभाण दे, मेरे फर्ज के बीच में मत आवे। कोई ना, निभा तू तेरे फर्ज, बाकी मन्ने तो बेरा था यार, आज तक किसी का प्यार सच्चा होया हो तो मेरा प्यार सच्चा होया। प्यार तो सच्चा है, लोग कहें कि जो सच्चा प्यार करा करे ना, कदे मिला ना करते। और अपनी किस्मत भी कुछ इसी है। नहीं, तन्ने आज माँ का प्यार दिख गया। माँ का मेरा प्यार प्यार कोनी था? तेरा प्यार प्यार था। अब कोई कमी रह गई थी मेरे प्यार में? ना, कोई कमी ना रही। प्यार तो देख, वो जो दो आंगल का है ना, मन्ने वो दिखे है। काल ने मेरी जगह कोई और गई ना थारे घर में, तेरे भाई के, उस बेचारे की बिरान माटी हो जावेगी, उसने माँ का प्यार ना मिले। मेरी तो फिर भी भाण। चल ठीक है यार, तू ज्यादा सफाई ना देवे, तू जा, अपना फर्ज निभा। आजा बेटी। लो जी, गलवाओ माला। ले बेटी। घाल दे बेटी माला, के सोचण लाग रही है? के सोचण लाग रही है? चल, घाल। पंडित, के बात है? के बात बेटा, घाल दो माला। वार कोनी फिर। बाबू। हाँ। इस माला का असली हकदार मैं कोनी, रामधारी है। तो के बात कर रहा है? रामधारी है? हाँ बाबू, मेरे पे पाप ना करवावे। रामधारी अर अपणे नैना दोनों एक दूसरा ने पसंद करे है, अर मन्ने इस बात का 2 दिन पहला ही बेरा पट्या है। बेटा, पसंद करणा, ना पसंद करणा, वो मेरा हाथ में है। मेरी मर्जी चालेगी, किसके गेल ब्याह करणा है मेरी बेटी का। बाळक बुद्धि है इनमें। माँ, बाळक बुद्धि कोनी, मेरे ते पाप ना करया जाए। इसमें पाप किम्मे कोनी, मैं तो समझाई थी ना, काम जो करांगे ना, गलत कोनी करां, ठीक करांगे। तो बाबू, अगर या इसके बग जाएगी तो दिक्कत के है? मन्ने तो बता दो भाई, दिक्कत है या है। बेटा, फिर दिक्कत है, दिक्कत है। छोरे की घणी दिक्कत है हमने, उसने कुण संभालेगा? अच्छा, छोरा की दिक्कत है? हाँ। जे रामधारी के बग जाएगी, तो या के छोरा ने कौन संभाला बाबू? हैं? फिर के या उसका मुंह मोड़ लेगी मिंकू ते? बात तो यही है नी कि या माँ बन के मिंकू ने संभाले, तो माँ तो न्यू भी बन सके है, हैं? रामधारी के जाओगी तो क्या अपनी ममता भूल जाएगी या कि मिंकू ने कौन संभाला बाबू? बेरा कोनी भाई, हम तो समझ में कोनी आंदी। सही कहा जी। बाबू, या बात भी जायज है। जोड़ूं हूँ, इन दोनों ने अलग ना करो, इस कारण तीन रिश्ते खराब हो जाएंगे, तीन जिंदगी खराब हो जाएगी बाबू। मान लो, ये कदे भी एक दूसरा बिना कोन रह पावे। हाँ भाई, हमने कोन बेरा, तो तमे किमे कर करा लो, म्हारी तो। आजा, चुप ना खड़े हो। ले, घाल माला। ठीक बेटा, इब तो घाल दे माला खुश होके। घाल दे। कम से कम तू मेरे तो बता तो देंदा। भाई हूँ तेरा मैं। हाँ बेटा। भाई, कदे हिम्मत ही कोनी हुई या बात कहने की। हिम्मत के कोनी हुई? मैं तो ये पाप कर बैठूं अनजान में। कोई बात ना बेटा, या भी तेरी समझदारी है, तन्ने समझदारी तै काम लिया, ना तो। ये तेरा एहसान जिंदगी भर कोनी। एहसान थोड़ी है। पर नैना, मेरा बेटा, मैं तन्ने सौंपूं हूँ, उसका अच्छी तरह ध्यान रखिए, माँ बन। हाँ बेटी। कोन भाई, वो अपना बेटा है, या बात ना कहो। एक बात तो सुन ले, साची बात कहने में उसको प्यार नहीं करते। तन्ने या बात पहले बता देनी चाहिए। अरे ठीक से इसने बेरा पट गया। नैना। कभी सुनी था मेरी बात? ये मेरी बात कान खोल के सुन ले। मनदीप के गई, रामधारी के गई, दोनों भाई एक से हैं, पर मेरे मिंकू ने तो कति ध्यान तै रखेगी बेटी। कदे न्यू सोचे भाण का बालक से, कल न भगवान तेरी सुन ले, उसके ठोकर मार दे छोरे के, इसी शिकायत नहीं आनी चाहिए मने। ना माँ, मिंकू है जो कुछ है इब तो, और मैं तो तेरे ते पहले भी कहा करती कि मौसी डबल माँ होवे है। सही कहा। बस माँ, इब आंसू ना ठिणकाओ, खुशी का दिन है, चाय पाणी बणाओ और फिर चालो। ठीक सै बेटा।